हॅलो। गुरुर देवा, गुरुर जेता, गुरुर मारी सामकी माता, गुरुर साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः। अलंकावती मा भूमी पुण्य पवित्र, तेथे नांदतो ज्ञानरा सुपात्र, तया आठविता घडे मा पुण्य राशी। वा, वा। नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी। पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। जगद्गुरु सेवादास भगवान की जय। बाल ब्रह्मचारी तपस्वी रामराव महाराज की जय। दीक्षा गुरु प्रेम सिंह भगवान की जय। बोल रे भाई नागेश्वर महाराज की जय। तमाम बैठे हुए माता पिता, भाई और बहनों, वाह, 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 वाह। गंगाराम नाईक तांडा। एक नंबर। ये सुंदर वस्तीरे माई आजेरो कार्यक्रम संपन्न वेरोच। हा, हा, हा। सारी दनेरो अन्नदान, अब लागलीच भगवानेर नामेरो चिंतन छ। छ, छ। ए भगवानेर नामेती। हा, हा। महात्मा केगे, कब के बिछड़े कब मिले, कब मिलावे राम। कृपा हुई रघुनाथ की जब मिले, क लागो तुम हम। कोनी का? हाव। काहीतरी सेवा भायार कृपा छ। कृपा छ रे। सहज। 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 हाव। एक निमतेती गुडी बांधेर निमतेती म कामेन आमेले चाहत। कामेन आमेलो। अब यूट्यूबेर माध्यमे माईती तम मन ओळख रे कोनी, पण यूट्यूब काढन जना देखियो, लोहारो गणेश महाराज कुण छ जको सेन कळ जाय, कोई देख मेले वे, कोई न देखे वे। हा, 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 हा। या मुकाबला फिकाबला करन करन कटाळगो छू म। हाव नी। तरी मारे नशिबेन वो आवचच। हाव। कोनी का? वा, वा, वा। शब्द शस्त्र आहे, जपुनी वापरावे, बोलतू बोलतू शब्द हुक जाय, अंग पाच वे जाय। हा। बेटे जेन केनी दुःख वे जाय, करताणी अबेताणी सुंदर असो गायन किदी हरिभक्त परायण बंजारा, बुलंद तो बुलंद आवाज। वा, वा, वा। बंजारा समाजेर गायिका, हा, हा। बंजारा समाजेर बेटी, वा, वा। बंजारा समाजेर भेन। हा, हा। हमारे सावित्राबाई सुंदर असो भजन सेन संभळाई। वा, वा, वा। वस तरीकाती अबेलगु बोलो जको हमेन प्रेम देवाळो, कनेती समंदर काढेवाळो हरिभक्त परायण। हा। मारे मोटे छोरा आवडा चप्पा, अब मन बापूच केवणू लागे, स्टेज वसोच। वा, वा, वा। सुभाषजी महाराज सुंदर असो कार्यक्रम किदो। हा, वा। अब हमार कनेती प्रेम देवाळो हमारो मोतीरामजी महाराज। हा। ये हमारे वत आमेलेच, म वंदुर वत आमेलो छू, एक कारणे स्थळेती म ये जागे प आवगो छू प्यारे भाईयो। वा, वा। कोनी का? हा, वा। कसो वात कस कू रविला। हा, क बापू क। दंडे परो आंबा। हा। आणि समुद्रेरो नोळ। आणि घाट कना पडच? आचार घाले टेमे। आजा राम नामेर आचार छ। हावा। आज जर कोई महाराज लोक वेगे वे, म केरी ओळखूचू, केनी ओळखूनी, हावा। केरी नाम लेगे रेगे वे तो सेन नतमस्तक वेतो वे मारे छोटे से कार्यक्रमेर सुरुवात करेवाळो छू माऊली। हा। कारण हा। कधीतरी भगवंत हा, हा। नामासी कीर्तन साधन पै सोपे. तील ते पाप जन्मांतरीचे. मनक्यारो उद्धार वेतो विय। वा, वा, वा। मनक्यान सत्संगत घडती विय। हा, हा। मनक्यारो अवगुण जान सद्बुद्धी लागती विय तोच भजन छ। खरे छ। कारण आजेरो कार्य हा। ये गंगाराम नाईक तांडेर माई छ। वा, वा, वा। कोनी का? हा, वा। म ज्यादा बोलेवाळो कोनी, वेळ ज्यादा लेवाळो कोनी, these महाराजेर नाम छ, पण मु काई छ मालम छ? हाव नी। बारक्या बारक्या छिचार रमते ते आंगड्या, आकी मिचन वन के ते हमार ओडी काई कच? हावा। जपी जपा, तमार ओडी काई कच को? हावा। वम एक डोम कावळा उबर जाव, जो मन डोम कावळा हुब कर मेलेच, मन ज्यादा काई आई नी। मस्त डोम कावळा छी तो। कोनी का? हावा। वीणावाळी। आदो आदो भरोसा। तो घडी रे दयाळू। चराचरेम वसेवाळ आदिमाया शक्ति जगत जननी मातोश्री। हा, हा। सुख के तो सब साथी, दुख में ना कोई, दुखे माईती पार लंगावाळ तू छी। वा, वा, वा। तार भरोसेर ऊपर हमार बंजारा समाजेर गाडी छ। छ, छ, छ। कर्ता हर्ता तू छी। हा। चालता चलविता तू छी। वा, वा। कोनी का? हा। तारे बिगर पत्ता हलेनी, पत्ताज हलेनी। का हलेनी मालम छ का? एक वाट लगाड दिनो। हा, हा, वा। बंजारा समाजेरो वा, वा, वा। कर्ता करविता, चालता चलविता परमात्मा। हा। सेवादास माऊली तार नामेरो भजन किदो। किदो या किदो। माऊली। ए माऊली। भजन किदो। किदो रे किदो। आज, हा, तांडे तांडेर मई, काना कोपरार मई। ये तीन गुणेरो वाजा। तीन गुणेरो वाजा। चालूच। कोनी का? हाव। अब कोई लोक ढोलकी ले इंडे। आजी जराक्षण हलकी लेन आवाळ छ। कोनी का? हाव। पण खरो जर भजन विये, हाव, सेवा भायारो तो हाई वाजाच मरा। तीन गुणेरो वाजा। कोनी का? हाव। कुण वजायो? कुण वजायो? कत? हा। सरसी खोळार माई वजायो, सरसी खोळार माई। वजायो। सेवालालेरी दवाई खायेवाळेरी भलाई रे गो। ए गो मारो बनिया। सेवालालेरी दवाई खायेवाळेरी भलाई रे गो। अजन हरद करिये सारी। करण भजन केरोच मरावे पण कीर्ती रूपी उरावे। वा, वा, वा। मनक्या, हा, हा। आज हाय छी चले जावाळो छी, नाशिवंत देह। जाणार सकळ। आयुष्य खातो काळ सावधान। भजनेन परमाण छेनी न काई कोडा घालते हिंडो छो र। अरे, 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 रात घणो छ आजी, थांब जरा। ई चुकीडाम हात घाल मत। ए छोरा, सेवालालेरी दवाई। वा मेरे भाई, वा बेटा। नरेरी तो नारी कीदो। अरे, दिलो। हरी गंगान रोक दिनो। दूध परेरी मलाई, खायेवाळेरी भलाई रे गो। ए गो मारो बनिया। वा भाई वा। केन केळू भाया। केन केळू भाया। बाई के लागी। हा। बाई के लागी। याडी बाप गुणवान चावच। हाव। जना बेटबेटा धनवान जलमच। शाबास। बेटा धनवान चावच। बेना, बेना। जेर घरेमा, हा, सुसंगती सदा घडो। सुजन वाक्य। सुजन वाक्य काने पडो। आचेर बोध, आचेर संस्कार, हा, आचेरो राणीमान। हा। जना असो स्टेज घालच ऊ। हाव। वो भगवंतेर नामे प आजेर पंगत चालू छ ऊ। हा, हा। कसे सारू? कसे सारू? ई मनक्या आन चले जाय। हा। मनक्या लार कीर्तिरूपी उर जाई चाय। हा, हा। सेवा भाया आयो। वा, वा, वा। चले गो। चले गो। रामराव बापू आयो। चले गो। तम हम रेवाळ छा काई? कोनी रे। असो कोई पाटो बांधन रो कोनी। हा, हा। राम आय राम चले गो, कृष्ण आय कृष्ण चले गो। वा, वा, वा। पांडुरंग आय पांडुरंग चले गो। चले गो। सामकी याडी आई। चलेगी बा। एकच याडी। हा, सारी। सामकी याडी। सारी प्रांतेर याडी बणगी वो। सारी गोरमाटीर याडी बणगी। हा, हा, हा। कोरी कोरेर याडी बणगी। वा, वा, वा। कतीतरी मरावे पण कीर्तिरूपी उरावे के लागो। लार उरे सारू नाम छे। हा। प्यारे भाइयो, हा, हा। गणेश महाराज, हा, कतेरो? लोहारो। मन कोई ओळख रे न कोई ओळख रे कोनी। कशेन ओळखे अतरा गोरे पानेन? गोरो छे तो काई काळो छु काई बे? काई के दिनो काय रे महाराज ना? हाव नी, देखो नी माटीर कलर तो देखो तम, कशेन अंधारेम लाभे तमेन। हाव नी। वतरा काळो छु काई महाराज? छे सात लाईट चले जाय महाराज, फक्त कपडा पर्यंत ओळखू लागत तो ना। अरे, अरे, यूट्यूब चॅनल उपरे। हा, हा। मारो भाई। हा। RK Banjara. वा। RV नायक बंजारा। वा, वा। TV YouTube channel. हा, हा। समोरच पेलो कार्यक्रम छ भाऊ, मारो कार्यक्रम तो भक्कम तू देखवेलो छ, मन आशा छ। हा। कार्यक्रम तो आयेज वाळो छ। वा, वा। पण मनक्या कधीतरी शिल्लक उरे सारू अतरा रात्रो रात, हा, मोबाईल लगाडन आकीन, वा, वा। नींद छेनी जु जर एक कार्यक्रम भरन छोडच। हा। आज हाई कार्यक्रम विश्वेर माई जावळो छ। बराबर। कोनी का? हा। पण मनक्या आचो काम करन चले जावा। वा, वा, वा। शिल्लक उर जावा। उर जावा। करन, हा, हा। सेवा भाया ऊ काम किदो। किदो। अरे जे मरगो। हा, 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 हा। वोन जीवतो किदो। किदो रे। हा? हावा। वडत्यारो छोरा जेर नाम हरी। हा, हा, हा। सांगावतेर छोरी नाम पारी। बराबर। येतडू मरगो महाराज। हा, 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 जीवतो करेर ताकद ये साधुर माई छ। संत ये महात्मार माई छ। संत समागमे सर्व भाव हरी। हा, वा, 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 वा। हाव नी। सेम भरान मनक्या रेयच आय। रेयच आय। कती कती देखू छु म। हा, देखेच तू। कती कती? देखेची। पण गंगाराम तांडेम छेनी। छेनी, छेनी, मस्तच। टिक्का, हा, करेवाळ घणे मनक्या छ। अच्छा, अच्छा, अच्छा। एकांदी जर मारे छोरा सरीको हमारे सुभाष महाराज बोल रहे तो वोन काई आयनी कस। हा, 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 हा। अरे आयनी तो आयनी। संतोष महाराज हमारो। हा। संतोष महाराज सरीको नवीन उठरो भी है। हा, हा, जाय तो। वोन सेहन आंग ले जाओ आंग। हा, बडायेरो काम करा बापू। बडावा ना। हावा। अरे आपण तो घटरे छा। हावा नी। वोन बडावा। वा, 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 वा। हमार मोतीराम महाराज। हा, हा, हा। सेन केन, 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 केन कटाळ के हमारो कुण सांभळ रो छ। हावा नी। हम जायेर बाद लोक कस। कती लाते रो ना। हा, हा, हा। काई माटी बोल रो, बडा कटाळो आरो तो मनवन। हा, मंदिर बांधते बांधते पकड आये के 10 वार। हाव नी। पण सेवालालेरी दवाई खायेवाळेरी भलाई रे। गुरु सारू तांडो भरो। आनेरो निवारो। रामराव बापू तम हम देख मेले छा, तांडो तांड फरो, गोरमाटी पौराण जर ना आते वियो, तांडेम गुडी बंधाव, मातो टेकेन जागा तो सांज प्रभाती नंगारा वजाव, तांडेम काळ आयनी। केतु केतु सेरे मुंडे आंग चलगो। वा। कती बांधरे छ न कती कती पटी वर्गणी करेवाळे खान बेस जारे छ। मस्तच। हाव नी। आता ठीक छ महाराज एवढे। तम क्यो काडी घालेन गणेश महाराज आहे काई करा। हाव नी। वर्गणी देवतवाळा, पट्टी देवतवाळा मनक्या देखन भी दो। दो, दो, दो। दी चार लोकून पट्टी देना के तो परत खाजारे छ न उजी पट्टी मांगते हिंडरे छ, मंदिर वेनी। आतेर मस्तच महाराज, ये तांडेम काई मत केस, लोक मोकळे भाटाती मारे, घणो पटांगण दिकारोस मन। हाव नी। ओवडे आपणे साम चाल जावच काई बी। तू तो मन केरो तो रे काळो छु करन। हा, कोनी छेनी करन तो केरो। मग कनाई जाऊनी मन जाणो काई वतरा घडेनी, कनाई जाऊनी मुंबई चलो गो मग। कशेन गो? कशेन गो म्हणजे मुंबई देखेन गो। हाव नी, ठेकेदार छी तू, कती जायची महाराज। तारो काईच। जना म काका सरीको, हमारे राम महाराज सरीको मनक्या केरो, अरे मुंबई क्या केला गो? महाराज, काका मत केस, तार पगू पडू छु म। का? ये आंध्राच काई, तेलंगणाच काई? हा। हम भिडेन एके माटीन काका के दिने महाराज, खरो केन काई तू होळी दाड हमार घर न चलो। कशेन? हमारे याडी कलर लगाड़े न कशेन? उंदाड़े ते हम काकाच केनी कोनी केरे। करन ध्यान कर वातेन। वा, वा, वा। मनक्यान जर तरेर विय। विय, विय। तो नामेर गरज छ, नामेर। गरे। येती मनक्या वळकाव, येती मनक्या। वळकाव। बापेना बेलेरो पान, बेटाना दुबारी रे, याडीना उदेरी धुरी रे। बापेना बेलेरो पान, बेटाना दुबारी रे, याडीना उदेरी धुरी रे। बापेना बेलेरो पान, बेटाना दुबारी रे, याडीना उदेरी धुरी रे। बापेना बेलेरो पान, बेटाना दुबारी रे, याडीना उदेरी धुरी रे। काई गनेम घोळ घाल रेच बडा कोई कोई। घणो घोळ वेगो आप। घणो घोळ छी। बापेन बेलेरो पान। बेटाना। दुबाडी म्हणजे हराळी। एवढी हराळीन खडे कोचो, खडे हराळीच कोचो। हराळीच कोचो नी। दुबाडीच कोचो नी। हा, बापेन बेलेरो पान। बापेन बेलेरो पान। बेटान। दुबाडी। आणि याडीन। याडीन उदेर धुवाडी। कवडा सोंग छ री। हा, लोक मारे रे। तिन्ही एकेच घरेर मनक्या। तिन्ही? एकेच घरेर माणस। आणि वंदून बेसन बी देखनी झोक करनी। अलग अलग झोक। काई झोक छ? काई झोक छ? हा। ये झोके सार रात खेचूच मापतो ना। बापेन नंदी। नंदी। नंदी म्हणजे? नंदी म्हणजे बळद। हा। हा, अनु दे तक नाना मन बोलतो रे एवढी तू। राम। आओ। याडीना। याडीना। काहीच बेसे ना। वाघ, वाघ। बळदेन वाघ कोनी खाव काई? देखो, बळदेन वा खा जाव छे। बापेर गळेमा नाग। वा, वा। बेटान बेसेन उंदर। उंदर। उंदर गळ कोनी काई? उंदर सापेन खा जाव छे। बापेन बेलेरो पान, बेटान दुबारी रे। निर्गुण निराकार नाम धर तारो। मारो भगवान भरो। धना दे लागे चारी वडी रे। बापेन बेलेरो पान। पहिले कुठेच नव्हते काही, अवघे उरले शून्याच्या पायी. हा, हा. तिथे एक ढालगज निर्माण झाली, तिने एवढी ख्याती केली. हा, हा. मूळची होती कन्याकुमारी, बाप तिचा ब्रह्मचारी कान्होबा. तेरे, तेरे, तेरे ते के लागो। मराठी कळत। कतेरो गण लाव रे छो। हा। केर वाया लगाड रे छो, गण्या बेटोच, गण्या असा बेटी रिजो। आवा। बराबर। हाव नी? केनी जरी विचारा युट्यूबच कोनी, म तमारी ओडी पहली बार आयो, याडी तम वाटे। हा। सोनिया गांधी न मोदी बोल रोच, म वसो बोल। वसो माय कायची। हा नी। म रंगेन भलाई काळो रे दा। हा, मस्त छी। म उपरेन काळो यूं। आपण माईती धोळो छी महाराज, वोते ती बला मेलो छी, तू हमारो एटीएम छी नी महाराज। कुणसी तांडेम गो तो पिसाच लावाचा हम। हवा। बापेन बेलेरो पान, बेटाना दुबारी रे। बापेन बेलेरो पान, बेटाना दुबारी रे। माझ नाही माया, माझ नाही बापा, माझ नाही गण, माझ नाही गोता। ए भाई बोल। पोथी पुराणे मालक वो घडी रे। बेटाना भुदेरी धोडी रे। बापेन बेलेरो पान, बेटाना दुबारी रे। याडियाना भुदेरी धोडी रे। मज नाही माया, हा। मज नाही बाप, वा, वा, वा। मज नाही गण, मज नाही। मज नाही गोता, हा, हा। मज नाही हात, मज नाही पाया, मज नाही रंग, मज नाही रूप। आणि ऊ म्हणजे पट्ट्या छी गण्या। हा, मस्त छी। पट्टिया। मस्त छी बापू। मस्त बलाय 1.5 फुटेरे आज काय काय चोको सारे पट्ट्या थांब जसे एवढे लोक गाडीम बेटे। हा। हा। ए, हा। इला। हा। एकच बार छे रे। छे, छे, छे। दाढीर गाठेस तमेन वाटी। हा। एकांदी कसो रच, कुणी मा पेली फेरच। हा। काई क्याळो कोनी, जेर जेर परीती जेर जको बोलिये, म वतरा मोटो मनक्या कोनी। हाव नी। वतरा ज्ञानी कोनी, वतरा वाचो उचो कोनी, तमने जे मालम छ, ऊ मन मालम छेनी। बापेन बेलेरो पान, बेटाना। कारण छो शास्त्र, 18 पुराण, चार वेद, हा, हा। 14 विद्या, 64 कला। कला। कोनी का? कला। आणि 64 कला मारी एक जर आपल्याला कळगी। वा, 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 वा। सासीच केरोची जीवनेरो भलो वच। हा, वेलायत निकळे आवच महाराज। कारण तुकोबाराया भारी आज के लागो। हा। दिन भर करावे काम। क्षण भर भजावे हरी नाम के लागो। साधू संत केन चले गे। हवा। तरी मान रे कोनी। बराबर। सारी दन काबाड करा, कष्ट करा, मेहनत करा। हा। पण सांजुळा। हा, हा, हा। क्षण भर ओ भगवंतेरो नाम ला बापू। नाम स्मरण किदे। वा, वा। तो जीवनेरो भलो वच। वच। कोनी का? हवा। आत माळकरी मंडळी बरीचशी अधिकारी। हा, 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 हा। पंढरपुरेन जावाचा। जावाचा। ओज माऊलीन पूछो, सुख काय छन, दुःख काय छन, वोती काय मिळच। बराबर छ बापू। मार सरीकेन खेते मावत हाकालेवाळे मनक्यान गाम मालम छ, तांडो छोड देन भार काई मालम छ, वोन काई मालम छ। काई मालम छ। कारण साधूच्या संगती मनोमार्ग गती। आकळावे श्रीपती येणे पंथे के लागो। और पंथेन जाई जना मार्ग गटावच। ज्ञान कसे सो पूत हमारा। कथनी कथनी कसे सो नाती। वा, वा, वा। सारा सार है गुरु हमारा। हम रहे उनके साथी। कारण नामेरो वर्णन करी चाहे, वर्णन। किदे। बापू पोरारे वाळो कहा काळो रुडी रुडी आजो रे। पोरा वाळो रुडी रुडी आजो रे। पोरा वाळो। पोरा वाळो। कहा काळो जिटाळो रुडी रुडी आजो रे। पोरा वाळो रुडी रुडी आजो रे। पोरा वाळो। भजन केरोचा। करुनी घ्यावा. त्याने विना जीवा सुख नव्हे. आपणेन जर वळकाळी जावतो विये. हावा. आपणेन जर वळखतेच विये. विये, विये. एक तो बोली भाषा. हावा. नी तो जेर गाडीर उपरे नाम छ. वा, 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 वा. जय सेवालाल केताणी. हावा. कर्नाटकेर गाडी महाराष्ट्रेम जायद, महाराष्ट्रेर गाडी कर्नाटकेम, तामिळनाडूम, आंध्राम जायद। जायद। ओ गाडीर फुटे लार रेद भाई, आंगेर डोमेप नाम रेद जय सेवालाल कनारे गोरमाटीर गाडी छ। वा, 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 वा। काई कच? हा, गोरमाटीर गाडी। ओपर काई मत रेद, निस्ती नाम रेद। हावा। जर तमेन हमेन वळकाणी आवते विये। विये, विये, विये। अन वळखते जगे विये तो वो सेवा भायार नामेती वळखच। हावा। कोनी का? वा, वा, वा। आता कोई कर्मचारी हो, वाईट मत माने दो। हा। कर्मचारी VIP collector रेद। रेद। आणि एक पटल्यार घरेर माई। हा। काय रेद? रूम करन रेद। रेद। जेर काम पडच, कोरी कोरेर पडिये, आपण पडिये, सेर पडिये। हावा। जना ऊ जते ताणी जेतुणी पवार साहेब किये, राठोड साहेब किये, चव्हाण साहेब किये, जाधव साहेब किये कोरी कोर। किये। आणि जना वोर रूम बदल जाय नी। हा। वोर रूम बदल। पवार साहेब वोर जे दन रूम बदल जाय, बदली वेजाय। वेजाय। जना वत जान कोरी कोरेन पूछो। हा। कोरी कोरेन पूछो। हा। आमचे राठोड साहेब आहे काय? राठोड साहेब आहेत का? ते लमाण्याचं काय केतच? काय किये? ते लमाण्याचं काय? लमाण्याचं काय? जाते चले जात। पण जातीसाठी माती खाणारो गोरमाटी मारो छ, क्षत्रिय गोरमाटी मारो छ। हा, हा। अरे जोर लोई लोईर माई। हा, हा। पल्ले पल्लेर माई लटा लगू जर लोई गोरमाटीरो छ। वा, वा। आई वतन मार सेवा भायारो छ। वा, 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 वा। बराबर। कुणी म दुसरी फेरेन केवाळो छु, कती कती तमार ओडी छे काय को? हा, वा। कुक मत। हा, मत, मत। सैलानी एवढी छ क महाराज? हा, छे, छे, एवढी छे। छ का? छेच छ। हलके हलके छे। हा। ओवडी छ, हा। महाराज, पण गमत अस। हा। स्वतः तांडरी याडी केरो छु, पिसा सारू। हाव नी। उ जे बाई खेलरी छ ओर माटी कच, कनी याडी। हा, हा। अरे तार याडी छेनी, दी चार बाल बच्चा असतो न तार घेतली छेनी वेंडो। हावा। बराबर। फरक केम पडरो छ? हावा। फरक केम पडरो छ? हा, हा, देख नी महाराज, चक्रेम छा। आपुला तो देव एक करुनी घ्यावा. तेने विना जीवा सुख नव्हे. गोरमाटीन जर वळकाळे विया। हा, हा। एवढी तो जय सेवालाल का बांगड्या राम रामच करे ते, आधे राम रामच करेच पण। हा। अरे तम गोरमाटी छोरे जय सेवालाल को। वा, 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 वा। जे कुळेन जलम मिले छ वो कुळेरो उद्धार विये। हावा। कती तर मग गोरमाटी छू करन वळकाळे कताळी चालू भजने रूपे हमारो लालू सिंग जी जाधव नाईक फतू नाईक तांडा वंदुरु सामुती 101 रुपयारो पारितोषिक आहे। धन्यवाद। कोनी का? कारण वो सेवा भायान हाक मारा। वा, वा, वा। बापू पौरा रे वाळो। रुढी रुढी आदोरे, पौरा वाळो, रुढी रुढी आदोरे, पौरा वाळो। धुळेरो शिरा बळान। ए खरा। काकरीरी झांजवोन, बाटारो नंगारा वजाये वाळो। वाळो, काका टाळो, रुढी रुढी आदोरे, पवारा वाळो, रुढी रुढी आदोरे, पवारा वाळो। असो साधू जगेम छेनी, ना भूतो। हा, ना भविष्यती। लार वियो कोनी। हा, वेवाळो कोनी। अंग वेवाळो कोनी। हावा। कोनी का? वा रे वा। तीन काळेम जर वाजा वाजरो विये। हा, हा, हा। तो सेवा भायारो। हा। चेन पानेर थाळी वजातो आव। वजातो आवच। काकरीर झांज बणातो आवच। वा रे वा। भाटारो नंगारा वजातो आवच। हाव नी? असो छ। छेनी रे। रामायणेम छ। छेनी। हरिविजयम छ। छेनी। पद्म पुराणेम छ। छेनी बापू। छ कती आहे? हा, हा। हाई जर वाजाच काढो विये। हा, संत श्री सेवालाल माऊली। कोनी का? हावा। ज्यादा वेळ ल्याळो कोनी, ती तीन दिंडी छ, म बी बोलतू बोलतू भकोम काही बोल दियो। हावा। 100 वरसेरो डिपो पसार मेलो, बना लाईटेनी चार्जिंग कर मेलो। 100 वरसेरो डिपो पसार मेलो, बना लाईटेनी चार्जिंग कर मेलो। जाधव नागलगिद्दी तांडा। हमारे जाधव साहेब नागलगिद्दी तांडा, लक्ष्मण काका मारे ओर सामती 21 रुपयारो पारितोषिक आहे। धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात छ। आरवी नायक बंजारा TV YouTube channel. तेलंगाना, ये हमारे भाऊ सामती सुद्धा 51 रुपयारो पारितोषिक आयो। खाती तो आदिमाया शक्ती, हा। दीन दयाळावून दुःखेर डुंगरे माईती सुखेर सागरे लान माया प्रपंचेन यश देणु अशा मानू छू। हा, हा। करन, हा। 100 वरासेरो डिपो बसार मेलो, बना लाईटेर चार्जिंग कर मेलो। 100 वरासेरो डिपो बसार मेलो, बना लाईटेर चार्जिंग कर मेलो। कुणसो डिपो महाराज? हा वा। कुणसो डिपो? टाइम जना छे दोपेर। दोपेर हो। निरंजन ती के बाला। मेलो, बना लाईटेर चार्जिंग मेलो। 100 वरासेरो डिपो बसार मेलो, बना लाईटेर चार्जिंग कर मेलो। ले भाई बोल, पंडित, शाबाश। निरगुळे रे उतर गिर, वरून जोडा जोडी कर मेलो, बना लाईटेर चार्जिंग कर मेलो। 100 वरासेरो डिपो बसार मेलो, बना लाईटेर चार्जिंग कर मेलो। राम, दुसर फेर आय न आय काई लेणो देणो छेनी तर। हाई मनक्या जन्म 100 वर्षेरो डिपू छ। हा। आय न आय काका, आबू बेटे जर मने बोले दिये का तो बोले दिये। हा। कोनी का? वा, वा। पण हातेन हात घसन देख, गरम वरून वच। वच। येन कोणसी टावर छ? छेनी। येन काई अर्थिंग छ? छेनी रे। येतीच लेणो देणो छेनी। 100 वर्षेरो डिपू बसार मेलो। हा, बना लाईटेरी चार्जिंग कर मेलो। कोनी का? हा नी। कते ती? कते ती? हा? हा, हा। कते ती? हा, हा। निरंजने ती खेचो केबल। वा, वा, वा। तीन तार लगायो जोर, रजगुण, तमगुण आणि सत्वगुण। निरंजने ती खेचो केबल, हंपायरान हुबो तारे पुटे लारे। कॉलर पकडन हेड बसार नाके। आळो आला, आळो लागोता जरे कार्यान। राम राजी रे दिली रे बासिया। अरे सर्व तरी गावे रे हो अभी ताणी वेगी सेवा, बेटे हुए याडी बाप भाई बहिने चरणेमा अर्पण करताणी मोतीराम महाराज नागलगिदी इंदूर सामती 101 रुपयारो पारितोषिक आहे। धन्यवाद। चालू कार्यक्रमेन बालसिंग महाराज नागलगिदी नी, नागलगिदी, ये हमारे दोई गुरु माऊली सामती 101, 101 रुपयारो पारितोषिक आयो। मारुती महाराज नागलगिदी, वंदूर सामुती 51 रुपयारो पारितोषिक आहे। धन्यवाद। चालू कार्यक्रमेन टाइम बाबा स्टॉप। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नैसर्ग। गणेश महाराज कत लोहा? लोहा महाराज आचो गायन कीधो करन। इस भीत को 10 दरवाजा, बीच पावन का खंबा। वाह, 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 एक नंबर। आवता जावता किसी ने दिखाए, यही बड़ा अचंबा। ई कत बेटो तो कोई केनी दिखाए कोनी। अरे वाह। हमार गणेश आचो गायन कीधो करन हमारो रेवाळो गेमानायक तांडा सरपंच साहेब वोर सामुती 51 रुपया। मवरे लारे ती सकरू नायक तांडा रेवाळो मायनेळी मारे सामुती 51 रुपया गणेश महाराजेन देरो तू। गणेश महाराज आती ने ते दूसरी बारी में हम जी सामळन जाया। धन्यवाद, लेवण कुल।